बरो दीस दिवं. हांव सिद्धोनिया लोच जकुना सादर करता पापाची कविता. कविताचें नाव जिवीत मोगाचें. कितले नाजूक जिवीत हें, नको कितें बरें वायट पळयतें. मामा दिता सगळें आयतें, ना आमकां टेन्शन कसलें. टेन्शन जाता म्हाका व्हडलें, स्कॉलाक वचोंक टायम सकाळचें. कितेंच कोणिरा म्हाका उणें, झाडां मामा दिता सगळें. जिवीत कितलें नाजूक आमचें, पगलांगूच तें आपूण बायेचें. जशें पोरणी जिवीत त्या सुकण्याचें, आमच्या जिवीत तांच्या सारखें. पूण जायतीं भुरगीं जिविता जिवीत माय पाय विणे. काम करून भरता पोट आपलें, रस्त्यान न्हिदता ना जावन घर आपलें. नेसप पासून येना सारकें, काम येना सगळें आयतें. देवाक दिवला आर्गां, आमकां दिला जिवीत मोगाचें. देव बरें करूं.